ये हमर पीछे में आप मन देखत हो, अगर ये डैम ह पूरा भरे रथे तो ये सामने जो खाली एरिया दिखत हे तेन ह पूरा डूब जाए रथे। और मोर ये साइड में भी ये जितना छोट खूंटा वगैरह दिखत हे आप मन ला, खाली एरिया जो दिखत हे, डैम अगर पूरी तरीके से भर रहतिस तो पूरा एरिया डूब जाए रहतिस। लेकिन एमा पानी नहीं के बतौर हे, आप देख सकत हो इतना महंगा बजट से ये डैम ह बने हुए हे और सिर्फ एकर गेट के खराबी, गेट लगे हे लेकिन ठीक से नहीं लगे हे, पानी भागत जात हे, ओतकेच के कारण एमा पानी अब नहीं के बतौर हे। और अगर ये स्थिति से पानी भागत रही तो ए दारी गर्मी पहुंचे के पहले ही ये डैम भी सूख जाही, नदी भी सूख जाही। तो भारी परेशानी के सामना स्थानीय लोग बाग मन ला करे ला पड़ही। और ये समस्या हे कोरबा जिला के पाली ब्लॉक के बतरा पंचायत म। अभी हमन बैठे हन खारून नदिया म और मोर पीछे आप मन जो देखत हो स्टॉप डैम बने हुए हे, ये स्टॉप डैम म कुछ समस्या हे। अपन ये जो डैम हे, ये डैम ह कब बने रहिस हे? यह 2011 में ठंड के टाइम में चालू होइस हे, 2012 में, मतलब यह गर्मी के टाइम में पूरा हो पाए। मने एक साल के समय लग गिस? साल भर के समय नहीं, मतलब यह 8-10 महीना में बना के पूरा कंप्लीट कर देंगे। ए दारी ये डैम में पानी नहीं हे, काबर नहीं हे पानी? पानी ओखरे ले नहीं हे कि गेट ला फिर बंद करी। अच्छा। ढंग से बंद नहीं हो पाई जो। अच्छा, एमा के गेट ह ठीक से लग नहीं पाइस? लग नहीं पाए, हाँ। अच्छा। जो ओमा लगना रहिस हे, हाँ। वो साइड में ओखर मतलब रबड़ के पट्टी, अच्छा। वो पट्टी नहीं लग पाए। अच्छा। और ओखर जो रिपेयरिंग हे, वो रिपेयरिंग ह सही नहीं हो पाए। जेखर कारण पानी भागत हे। भागत। और ओखरे ले पानी एमा रुक नहीं पात। तो अगर इसने रही ये गेट हर, तो पानी तो भागते रही फिर। तो फिर एमा पानी फिर गर्मी दिन में तो पूर्ति नहीं मिल पाही फिर। नहीं मिल पाए, हाँ। तो ओखर से फिर आप लोग परेशानी होही ग्रामीण मन? हाँ, हाँ, गैया बछरू, अच्छा। गाय बछरू, भैंस भैया, मतलब सब ला परेशानी, पानी मतलब सुखा जाथे। तो इधर ही से सुखा सकत हे, इसने भागत हाँ, इसने भागत सुखा जाही। तो एला सरकार ध्यान काबर नहीं देथे, शासन प्रशासन वाले मन गेट ला बनाए बर? अब पता नहीं काबर नहीं देवत हे मन। अब वो शासन डाल कब हो गए होही कि भाई वहाँ कब के पूरा क्लियर काम हो गया है। अच्छा। ऐसे होही। अच्छा। और नीचे वाला मन कब जानकारी नहीं देवत होही नहीं। माने गेट तो लगे हे और गेट ठीक से लग नहीं पाए, जेकर कारण पूरा पानी भाग जावत हे। हाँ। और यही स्थिति रही तो 2-3 महीना में पूरा पानी खाली हो जाए। खाली हो जाए, हाँ। तो खारून नदिया सुखा जाही, जेकर कारण यहाँ के जीव जंतु जेन हे गाय बछरू और जो भी पशु हैं, हाँ। तिमन ला परेशानी होही, हमर किसान मन ला परेशानी होही, नहाए धोए बर, हाँ। नहाए धोए बर और, का बोलथे, ये रबी फसल वगैरह भी लगाथे। हाँ, रबी फसल बिजरा होने के मन लगाथे, तो मन ला पानी नहीं मिल पाही। तो रबी फसल भी नहीं लग पाही। नहीं लग पाही। अच्छा, रबी फसल के भी परेशानी होही आगे समय में। हाँ। अच्छा, ये डैम कितना में बने रहिस, कितना के लागत में? एमा बता रही ना हमें। हाँ। मैं कोई, मतलब, चौक पर है, तो मतलब जानकारी ले रहे कि कितना में बनत है ये, तो 23 करोड़ 23 लाख और 23 हजार और कुछ राशि से है। ओतके पैसा में बने हे। हाँ। 2012 में बन गे रिहिस। हाँ, बनिस हे। तो देखो, लगभग 23 करोड़ के आसपास में इतना बड़े डैम बनिस हे और ये डैम 2012 से बने हे, ज्यादा दिन तो होए भी नहीं है अभी। हाँ, हाँ। और डैम में कहीं कहीं क्रैक वैक भी आना शुरू हो गए हैं। हाँ, हाँ। और डैम के गेट भी सही नहीं है, जेकर कारण पानी भागत हे। भागत हे। तो ये डैम के बने और नहीं बने कोई मतलब ही नहीं होत हे। यानी जनता ला, यहाँ के ग्रामीण ला, स्थानीय लोगन मन ला जब एकर फायदा नहीं मिल पात हे, तो सरकार के करोड़ों रुपया पैसा खर्चा करे के फिर मतलब का होत हे? हाँ, हाँ। अब ये वाला जो नहर के है ना, ये वाला नहर, तो ये वाला नहर में तो पानी कुछ वो अंडरग्राउंड तक की जा सके है। अच्छा। अब ये वाला जो बने है, तेमा मतलब आज तक की वहाँ नहीं पहुँच पाए पानी है। तो एखर से नहर बने है, तेनो कोई मतलब कोई मतलब नहीं है। नहर के भी निर्माण होए है, तो उनो बेकार हो गइस। बेकार है, हाँ। सरकार पैसा तो अच्छा चीज विकास बर देहे है, लेकिन यहाँ जमीन में आके आप देखो तो यहाँ विकास देखे बर नहीं मिलत है। डैम बने जरूर है, कुछ साल फायदा भी मिलिस, हाँ, लेकिन ए साल फायदा नहीं मिल पाही। हाँ। अब ऊपर में डैम है, अब नीचे में पुल है, तो बरसात के दिन में बिल्कुल नहीं बन पाए, तो कई आदमी मतलब गिर जाते हैं, मोटरसाइकिल वाला गिर जाते हैं। जैसे पुल टूट गए है ना? हाँ, टूट गए हैं। हाँ। तो पुल टूट गए हवे, तो कोई ऊपर बहत रहते, तो पानी बहत रहते, तो आना जाना करते, तो कई जन गिर गए हैं, कई जन तो खिसक गए हैं। अच्छा, अच्छा। ये प्रॉब्लम हो गई। गिर, दुर्घटना हो जाते हैं। हाँ, हाँ। दो जन मोटरसाइकिल वाले पिछले साल मतलब गिरे रहे थे। अच्छा, पुल ले नदिया में गिर गए? हाँ, गिर गए। तो वहाँ परेशानी से परेशानी अभी बहुत टूटे है अभी। हाँ, हाँ, हाँ। नहीं, हाँ। बड़े बड़े गाड़ी नहाते तो बहुत अभी से नहा के पड़त हवे। अच्छा। तो यही लोग शासन, हमन शासन से जगह था कि बहुत जल्दी ओकर रिपेयरिंग होए। रिपेयरिंग होए, हाँ। तो हमर ये डैम जो है, एती बतरा है और एती उमरिया गांव जाथे, बिलासपुर जिला पड़थे, मुख्य मार्ग है यहाँ। और ये बिजरा भवना जो पुल है खारून नदिया में, वो भी पूरी तरीके से क्षतिग्रस्त हो चुके हैं। तो ग्रामीण मन ओखर से भी परेशान है और आए दिनों में दुर्घटना वगैरह होते रहते हैं। हाँ, हाँ। तो हमार शासन प्रशासन से ही निवेदन है कि ये जो समस्या है, ये डैम के गेट के जो समस्या है और सामने पुल जो टूटे हुए है, हाँ। एला सरकार ध्यान देवे देवे, हाँ। और एखर जितना जल्दी हो सके रिपेयरिंग होवे। जय जोहार, मैं रवि कुमार, संगवारी एक्सप्रेस। हाँ, किसान भाई, यहाँ कचेरा चौक के, मैं आलू वालू लगात हूँ। जय जोहार।